योर ऑनर, मिस्टर राहुल सिंह के मुताबिक 25 सितंबर के रात वो मर्डर स्पॉट पे ना रहलन, बाकी कहाँ रहलन यू खुद साबित ना कर पा रहल बने। ना उनकरा लगे कोनो गवाह बा। इट्स एन ओपन एंड शट केस योर ऑनर। तो हमारा अदालत से दरख्वास्त बा। योर ऑनर, हम डिफेंस के टेस्टिफाई करे चाहे नहीं। योर ऑनर, ये एकदम गलत बा। ये कौन बाड़ी हमने लोग के पता नहीं के। इस सिर्फ अदालत के वक्त बर्बाद करे के चाहत बानी। मिस्टर शास्त्री, आप अकेले इंसान न बनी जेकरा अदालत के वक्त के परवाह बा। हम भी लॉ के पढ़ाई कैले बनी। प्लीज विटनेस बॉक्स में आई। आप के बनी? हमारा नाम सोनिया वर्मा बा। जौन रात सलीम के खून भइल रहे वो रात हम राहुल के साथ रहने। कैसे हो सकेला?